खाली कले भी ए रोशन भाऊजो अरे कितना दिन के बाद एगो तारा गांव में आयल बानी अरे गोदा ना गोदोई का ए रोशन भाऊ अरे गोदवाई बुना चल ना गोद दी चल गोद दी इनको एगो धावर लइले हमरा लगे कहतारे की खइब पियब मोटइब तबे न कुछ करब ठीक बात भाई का पियला के बात बढ़िया रहा हां भाई तो कौन सिंह सके गइल बताई हवा मुड़ी तोरो करवावे के मन करता का अरे मर्दे रोशन नहीं तो प्रयास बढ़िया हो हां तो मौगात का है करो तो तब कलाकार बढ़िया मोबाइल के शो बढ़िया से लागल भाव चली इतना लेकिन अब जब तू ही शुरू कइले बड़ा पहले जब अंगुरी के खोले बड़ा तो तहरे चलते जवाब देवे खातिर हमरो गमछी ओढ़े के पड़ल अब तू एक हाली कह देले बड़ा तो हम कहो हाली कर सकिले कोनो दिक्कत नहीं कहां से ए बोलने वाली हसन बारू हां हां आ नहीं कुछ ना अरे आईली हम पूर्व के से अरे घर के तोर सपना जहाँ कहबू छापी देबो कलिमेंट के साथ बढ़ाता हो मॉनिटर में बेंजू बा बहुत बहुत का पुरस्कार हार्दिक अभिनंदन मेनवा के लगे हो देबो जहाँ कहबू छापी देबो हाथ पर निशाना संतोष कुमार चंद्रवंशी जी 101 रुपया के पुरस्कार देकर के हमारे मनोबल हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन करो श्री पूजन भैया के स्वागत करो पिंटू जी अध्यक्ष महोदय कमेटी के बनी वहां के स्वागत करो सलेंदर मास्टर साहब के स्वागत करो लेकिन हमनी के गणेश बाबा से कहे के बाद बाबा अरे तब भोला के दुलरुआ हो गौरव के नामा बाबा आई जय पूजा के उपलक्ष्य में कार्यक्रम होता हम वंदना के कर गावता नहीं गणेश जी के परिवार के छठियों मैया है रिश्ता में भौजाई लगी छठिया मैया उनके परिवार के प्रमाण में अलग के सूरज भगवान के बहन लगे रिश्ता में किताब के पढ़ला के अनुसार आ छठी मैया के एगो कहानी ना हो कई गो कहानी हो देवों में देव जे महादेव के परिवार हो महादेव के परिवार ऐसा कोई के परिवार ना
देवी देवता अपना हिंदू सत्य सनातन धर्म में बहुत बात, लेकिन महादेव ऐसा कोई देवता नहीं है। और वह राम के दरबार में जाए, कृष्ण के दरबार में जाए, मानव के सुनवाई होला, देवता के सुनवाई होला, दानव के सुनवाई ना होला। लेकिन महादेव के ऐसा परिवार हो कि देवता के भी सुनवाई होला, दानव के भी सुनवाई होला, मानव के भी सुनवाई होला, यक्ष के भी सुनवाई होला, नाग के भी सुनवाई होला, गंधर्व के भी सुनवाई होला। इनका परिवार से हमने के शिक्षा ले वाली बात बा। आज हमने भी गांव के कोई आ जाता सामान उमान कुछ मांगे तो हमने के तुरंत कह दी सकी ना हम इस सामान ना दे, इस सामान के मालिक हमारे बाबूजी बाड़े आ घरे नहीं खनू वही हम तो उहे दिहन जा। लेकिन भोलानाथ के परिवार में चल जाए, भोलानाथ नहीं रही है घरे उनके दरबार में जेकरा से जो चीज मांगे तो चीज दे दी लोग। आज के डेट में तब खाली वार्ड से जीत जाता लोग तो लागत लोग घमंडे फूल है। आहिरे का तनियो सब बोललन तो वो अलगे गर्मी में रहता है। बोला बा नले जल चाप दे वार्ड है नले जल चाप दे जनम की ना परिवार भोलानाथ जी सब है के भगवान दे से। अब कहानी मिलेला छठी मैया के महाभारत से बात एक नजर से देखा जाओ तो लोग पहले के द्रौपदी छठ के व्रत पहले रहली, सही बात है द्रौपदी कइले रहले, लेकिन उससे पहले देखा जाओ तो कर्ण भी कइले रहले, कर्ण भी कइले रहले, कुंती भी कइले रहले। आ कुंती जब पूजा कइली तो सूर्य के कृपा से कुआरे में कर्ण के जन्म देले रहले। तो सूर्य भगवान के कलौता भक्त करण था। अब कहानी में आवे तो देखा जाए छठी मैया के हो तो एगो किताब में हम पढ़ने का पता चलल कि एगो राजा रहे